नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेज पाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 444 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिम पाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया झीगु थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु दक्वसिबय् यःम्ह छछम्ह दु धाःगु म्ये नं यानाच्वना। दक्वसिबय् यःम्ह छछम्ह दु, दक्वसिबय् यःम्ह छछम्ह दु, मेपिं सुम्ह दु। छ हे धकाः पियाच्वना, थौं तक कुमार जुया। छ हे धकाः पियाच्वना, थौं तक कुमार जुया। दक्वसिबय् छुच्चाम्ह छि छम्ह दु, दक्वसिबय् छुच्चाम्ह छि छम्ह दु, मेपिं सुम्ह दु। नापं च्वना हाय्‌के मते, जितः पतुपना। नापं च्वना हाय्‌के मते, जितः पतुपना। दक्वसिबय् यःम्ह छछम्ह दु। छंके ला नुगः दु, जितः माया मदु ला? छंके ला प्यास दु, जिके जक मदु ला? व ला दक्वसिके दइ। जक मदु ला? उकिं जितः छंगु जोबन सुमुक्क लःल्हानाब्यु। उकिं जितः छंगु जोबन सुमुक्क लःल्हानाब्यु। दक्वसिबय् छु चाम्ह छि छम्ह दु, दक्वसिबय् छु चाम्ह छि छम्ह दु, मेपिं सुं मदु। लँपुइ च्वना हय्के मते, जितः पतुपना। लँपुइ च्वना हय्के मते, जितः पतुपना। दक्वसिबय् यःम्ह छ छम्ह दु। धात्थें खः ला? दक्वसिबय् बांलाम्ह छ छम्ह दु, दक्वसिबय् बांलाम्ह छ छम्ह दु, मेपिं सुं मदु। छंगु हे भरय् पियाच्वना थौं तक कुमार जुया। छंगु हे भरय् पियाच्वना थौं तक कुमार जुया। दक्वसिबय् छु चाम्ह छि छम्ह दु। छन्त धाय्के हायेत लमियात खँय् व लके धुन। छंगु लागि तिसः व सः नं ठिक्क याना तये धुन। खुब तइका। छन्त धाय्के हायेत लमियात खँय् व लके धुन। छंगु लागि तिसः व सः नं ठिक्क याना तये धुन। उकिं छं मेपिं मस्वसे जि हे धकाः च्वँ। छु धया? उकिं छं मेपिं मस्वसे जि हे धकाः च्वँ। दक्वसिबय् छु चाम्ह छि छम्ह दु, दक्वसिबय् छु चाम्ह छि छम्ह दु, मेपिं सुं मदु। लँपुइ च्वना हय्के मते, जितः पतुपना। लँपुइ च्वना हय्के मते, जितः पतुपना। दक्वसिबय् यःम्ह छ छम्ह दु, दक्वसिबय् यःम्ह छ छम्ह दु, मेपिं सुं मदु। छ हे धकाः पियाच्वना थौं तक कुमार जुया। लँपुइ च्वना हय्के मते, जितः पतुपना। छंगु हे भरय् पियाच्वना थौं तक कुमार जुया। लँपुइ च्वना हय्के मते, जितः पतुपना। छ हे धकाः पियाच्वना थौं तक कुमार जुया। थ्व न्ह्यइपुसेच्वंगु तसकं हे बांलाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया मेगु ब्व त बुद्ध जीवनी अले उदाय् बुखँ न्यनेगु हे जुइ। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क, ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सःलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। उदाय् सः अन्तर्गत थौं बुद्ध जीवनीया पाः खः। आः बुद्ध जीवनी अन्तर्गत जिं बुद्धकालीन छगू घटना थन न्ह्यब्वये त्यना। थ्व चाहिँ नि गुबलय् धायेबलय् भगवान बुद्ध नादिका धयागु छगू गामय् च्वनाच्वना बिज्याःबलय् उबलय्‌सिगु घटना खः। अले व नादिका गांया लिक्क गोसिंग धयागु छगू वन दु का अथवा जंगल। अन जंगलय् स्वम्ह भिक्षुपिं धर्म अभ्यास यायेत च्वना बिज्यानाच्वंगु। भिक्षु अनिरुद्ध, भिक्षु नन्दिय, भिक्षु किम्बिल धाःपिं स्वम्ह भिक्षुपिं अन च्वनाच्वंगु जुयाच्वन। अले वसपोलपिं अथे गोसिंग वनय् च्वनाच्वना बिज्याःबलय् भगवान बुद्धं अन इपिं नापलाः बिज्याःगु का। भगवान बुद्धं थः शिष्यपिं अथे थासं थासय् गामय् जंगलय् च्वना बिज्याइबलय् इमित छुं मगाः मचाः जू ला धकाः च्यूताः याना बिज्यासें अन नापलाः वनेगु धयागु चाहिँ नि आपालं घटना दु। अथे तुं थन नं अले जंगलय् इपिं गय् यानाच्वन थें इमित फुक्कं तकलिफ मजू खः ला, फुक्कं सुविधा जुयाच्वं मच्वं ला धकाः चाहिँ नि अन बिज्यात ला। अन बिज्याःबलय् अन व वनय् च्वंम्ह वनपालें भगवान बुद्धयात अन जंगलय् बिज्याये मते, अन स्वम्ह ज्ञानीपिं भिक्षुपिं च्वना बिज्याःगु दु। अब वसपोलपिन्त तकलिफ जुइ अथवा थौंकन्हय् भाषां डिस्टर्ब जुइ, बिज्याये मते धकाः धाल। व वनपालें बुद्ध धकाः म्हमस्यू जुयाच्वन। अले अथे वनपाले क्वार्क्वार हालाच्वंगु तायाः अनिरुद्ध भिक्षुं खनाः, ए, भगवान बुद्धयात अथे पने मते, वसपोल भगवान बुद्ध जिमि गुरु खः धकाः चाहिँ धाल। ए धाःबलय् वनपालें नं भगवान बुद्धयात वन्दना यानाः अले भगवान बुद्धयात दुने जंगलय् बिज्याकल। अले दुने थ्यनेवं पासापिं, मखु ला, अनिरुद्धया पासापिं स्वम्ह, नन्दी व किम्बिल धाःपिन्त वनाः पासापिं, आः भगवान बुद्ध झीथाय् बिज्यानाच्वंगु दु, वसपोलयात स्वागत याये नु धकाः चाहिँ नि स्वम्हं वनाः अले स्वागत यात। भगवान बुद्धयात स्वागत याये, अले भगवान बुद्धं ला न्ह्याबलें पात्र ज्वनाः बिज्यानाच्वनी मखु ला। अले छम्हस्यां पात्र ज्वना हइबिल, छम्हस्यां भगवान बुद्धयात च्वनेत लासा लानाबिल, अले छम्हस्यां तुति सिलेत लः तयाबिल का। उ बखतय् न्ह्याबलें पैदल न्यासि वनाः हे दक्वं थासय् थ्यंके माःगुलिं, अले थ्व भगवान बुद्धया घटना वइबलय् न्ह्याबलें तुति सिलेत लः तयाबिल, तुति सिकाबिल धयागु चाहिँ नि खँ आपालं थासय् वइच्वंगु दइच्वनी का। अथे हे तुं थन नं भगवान बुद्धयात तुति सिलेत लः तयाः आसन लायाः इमिसं तुति सिकाः आसनय् बिज्याकल। अले बुद्धयात स्वक्वः वन्दना यानाः स्वम्हं छखे लिक्क फ्यतुत। अले भगवान बुद्धं, अनिरुद्ध, छिपिं सकलें म्हं फुलाः बांलाक च्वनाच्वनागु दु ला? छिमित छुं मगाः मचाःगु जू ला? नयेत्वनेत छुं मगाः मचाःगु जू ला धकाः न्यन। भन्ते भगवान, जिमित फुक्कं सकतां ठीक हे जुयाच्वंगु दु धकाः धाल मला। अले हानं भगवान बुद्धं न्यना बिज्यात कि, छिपिं थन लय्‌लय् तायाः मिलय् चलय् जुयाः च्वनाच्वनागु खः ला? लः व द्रुत थें परस्पर मिलय् जुइमाः, अथे च्वनाच्वनागु खः ला धकाः। अले भन्तेपिं स्वम्हय्‌सिनं हे, खः भन्ते, जिपिं चाहिँ नि दुरु व लः थें मिलय् जुयाच्वनागु खः, ल्वापुख्यापु मिलय् मदय्‌क मैत्रीपूर्वक थन चाहिँ नि जिपिं च्वनाच्वनागु दु धकाः धाइ। लः व दुरु थें मिलय् जुइ धइगु तसकं मिलय् जुल कि धाइगु ला। अले जिपिं भन्ते, जिपिं लः व चिकं थें मखु धाल। लः व चिकं धइगु ला मिलय् मजूनि हला। लः व चिकं तयेबलय् चिकं द्यःने लः लँय् लँय् पुया वइ। अले दुरु व लः जुइबलय् ला उकी हे मिलय् जुयावनी, झीसं छुटे याये फइ मखु। थुकथं मैत्रीपूर्वक मिलय् जुयाच्वनीगुत लः व दुरु थें मिलय् जुइगु धकाः चाहिँ थन उपमा बियाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु। अले भगवान बुद्धं, अले छिपिं न्हिं न्हिं गथे गथे यानाः च्वनाच्वना ले धकाः चाहिँ नि खँ न्यनी, मतलब मिलय् जुयाच्वनागु छिपिं ठीक जू ला छिमित धकाः न्यनीबलय्, अले इपिं स्वम्ह मध्ये मला अनिरुद्ध थकालिम्हय्‌स्यां चाहिँ, जिपिं थन बुद्ध शासनय् थथे च्वने दु धइगु जिमिगु लागि तःधंगु भाग्य भाःपियाः च्वनाच्वनागु दु। छाय्‌धाःसा जिमि थ्व पासापिं स्वम्हं हे मैत्रीपूर्वक थःवं थःवय् मिलय् जुयाच्वनागु दु। अले जिमिगु चाहिँ नि कायिक कर्म, वाचिक कर्म, मानसिक कर्म स्वतां हे मैत्रीपूर्ण जू। अथे धइगु शरीरं याइगु मला, अले वचनं याइगु, मनं याइगु। स्वंगुलिं हे जिपिं मैत्रीपूर्वक च्वनाच्वनागु दु। अथे धयागु जिपिं चाहिँ नि न्ह्यःने छता, ल्यूने छता खँ मखु, एकदम स्वच्छ रूपं, निर्मल चित्तं चाहिँ नि जिपिं थःथवय् मिलय् जुयाः च्वनाच्वनागु दु। अले मेपिं किम्बिल व नन्दियापिसं नं थथे धकाः भगवान बुद्धया न्ह्यःने कना बिज्यात। अले हानं धाल इमिसं अझ नं, जिपिं चाहिँ नि स्वंगू शरीर खःसां नं जिपिं छगू हे थें जुयाः च्वनाच्वनागु दु। वंवइत वंवइत गबलें हे लाञ्छना मयासें मिलय् जुयाः च्वनाच्वनागु, अय्‌जूगुलिं जिपिं सुखपूर्वक च्वनाच्वनागु दु धकाः धाइ। अले छिमि दैनिक जीवन गथे गथे ले धकाः चाहिँ न्यनीबलय्, अले छम्हय्‌स्यां भिक्षा वनाः भिक्षा कयाः वइ, छम्हय्‌स्यां लासा मिलाइ, आसन मिलाइ, छम्हय्‌स्यां त्वनेगु लः ठीक याइ, अथे तुं भोजन सिधयेगु, छम्हय्‌स्यां चिपा सिलेगु, छम्हय्‌स्यां चिपा सिलागु थासय् तयेगु, अले चाहिँ नि थःपिसं नये मफुगु भोजन बाकी दत धाःसा अन घाँय् मरु थासय्, की मरु थासय् लखय्‌सां अन जिमिसं वांछ्वये बीगु, अथे धयागु चाहिँ नि अथें वांछ्वये तल धाःसा अन की कायेत उत्पन्न जुयाः विभिन्न ल्वय् वये यःनि हला। अय्‌जूगुलिं उ इलय् हे भगवान बुद्धं सरसफाइयात यक्व ध्यान बिया बिज्याःगु। न्ह्यःने ल्हातय् वांछ्वयेगु वर्जित हे यानातःगु दु, याये मत्यः धकाः चाहिँ नि यानातःगु दु का। अय्‌जुयाः चाहिँ नि इमिसं सफा व लखय् चुइकः छ्वयेगु। अले लःथल नं गन तयेमाःगु खः अन तयेगु, अले त्वनेगु लः कयाः हयेगु, अले चःबीत नं मरुगु लः तयेगु। यदि सुनां स्वम्हय् चाहिँ नि धम्प जाय्‌क हयेगु, मला अबलय् ला धम्पय् लः काये चलन। धम्पय् जाय्‌क लः हयेबलय् ल्ह्वने मफुत धाःसा मेम्हं वइत ग्वाहालि यानाः हयाबीगु। थथे चाहिँ नि माःमाःगु ज्या जिमिसं इलय् यानाः च्वनाच्वनागु दु। अले विहारय् सु न्हापा दन, वं चाहिँ नि विहारय् न्हापां बँ पुयाः सफा सुग्घर यायेगु। अले थुकथं मिले जुयाच्वनागु दु भन्ते जिपिं। जिपिं अले म्वाःम्वाःगु खँ नं मल्हाना। स्वम्ह च्वन धायेवं तुं म्वाःम्वाःगु गफ यानाः दिं सितिं मच्वसे इपिं चाहिँ नि ध्यान भावना अभ्यास यानाच्वनीगु जुयाच्वन का। अले म्वाःमदुगु खँ मल्हासे ध्यान अभ्यास यायेगु, अध्ययन यायेगु यानाच्वनीगु मखु ला। अले चाहिँ नि न्यान्हु छकः हे इपिं नापलानाः खँ ल्हायेवं। न्यान्हु छकः बरु चच्छि हे थःथःगु अनुभव कनाः धर्म छलफल यानाः थःपिन्सं मथूगु, छम्हस्यां मथूगु मेम्हस्यां थुइका बीगु, थथे यानाः एकदम धर्म अभ्यास यानाच्वनागु दु। अले भगवान बुद्धं हे वसपोलपिन्त साधु, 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 छिमिसं बांलाःगु ज्या यात। आः थुकथं हे छिमिसं ध्यान भावनायात वृद्धि याना यंकाः धमाधम च्वय् च्वय्गु ध्यानय् नं थ्यंके माःगु दु। प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान धकाः चाहिँ नि छिपिं ध्यानय् नं थाहां वने माःगु दु। थुकथं हे मेहनत यानाः चित्त एकाग्र यानाः च्वनेगु या धकाः चाहिँ। भन्ते भगवान, जिपिं थथे नं यानाच्वनागु दु धकाः चाहिँ नि कना बिज्यात। अले थथे थन थ्व वनय्, थ्व गोसिंह वनय् थ्व स्वम्ह भिक्षुपिं थुकथं च्वनाच्वंगु दु धयागु थ्व वनपालं ला स्यू, इपिं ला एकदम हे बांलाक च्वनाच्वंपिं, थुमित डिस्टर्ब याये मज्यू धकाः तकं स्यू मजुल नि व वनपालं। अले व वनपालं अन गामय् च्वंपिन्त नं धयागु जुयाच्वन का। थन थथे थथे स्वम्ह भिक्षुपिं च्वं बिज्यानाच्वंगु दु। तसकं हे चरित्र बांलाःपिं, आध्यात्मिक उन्नति यानाच्वंपिं धकाः चाहिँ नि कनीगु बखतय् अन इपिं उपासक उपासिकापिं नं इलय् ब्यलय् न्यं वयाः अन गां छगुलिं हे व बांलाःगु वातावरण जुयाः इमिगु उन्नति वृद्धि जुयावल। छाय्धाःसा इमि चाहिँ नि चित्त निर्मल जुल, मखुगु ज्या सुनानं मयाः, थःथःगु कर्तव्य बांलाक पालन याः। अय्जूबलय् व गांया हे छगू उन्नति वृद्धि जुयाः छगू नमुना गां जुल। अले अन मनूतय्सं धा नं धाः का, मखु ला, वज्जी धकाः नं च्वनीपिं मनूत, वज्जीपिं धइगु ला अखुन्हु नं छगू छुकी छगू जिं उल्लेख याये धुन। अले अन च्वंपिनि ला धाइगु चलन हे दु, ओहो, थ्व वज्जीपिनि ला भाग्य हे खुले जुल का, थ्व वज्जी देशवासीपिनि ला धात्थें भाग्यमानी जुल का, इमित ला लाभ हे जुल का धकाः चाहिँ नि इमि धायेगु चलन दु। अले भगवान बुद्ध हे बिज्यानाः अन भन्तेपिं स्वम्ह नापलाः वःगु घटना यानाः ला इपिं झन हे चर्चित जुल। अले इमिगु उन्नति वृद्धि सकसिनं नमुना काये बहःगु यानाच्वन धइगु चाहिँ थज्याःगु घटना दु। थौंयात जिं थुलि हे क्वचाय्के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थुलि बांलाःगु बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व यूट्यूब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआइ, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचःलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित धायेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणाकथं अप्वलं 200 किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृतिकथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वयेबलय् 200 किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचापित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हातय् करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचापित बी न्ह्यः माजु जुया वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृतिकथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। मरुसतलय् तःचतं गुथिया पञ्जरां। येँ पञ्जरांया झ्वलय् येँया मरुसतलय् पीगंननिया तवःतय्‌सं जादान बीगु ज्या मरुसतलय् काष्ठमण्डप दय्‌काः भाद्र 5 गते बिहिबाःया दिनय् उत्साहवर्धक रूपं याःगु दु। दँय्‌दसं मरुसतः दुगु थासय् तःचतं गुथिपाखें मरुसतः दथुइ काष्ठमण्डप ब्वयाः तःधंगु चतनं जा लिसें जाकि दान बीगु ज्या याःगु खः। तःचतं गुथिया गुथियारतय्‌सं जाकि दान बी धुंकाः तःचतं तःधंगु चतनं जा दान बीगु थुकिया विशेषता खः। शाक्य वज्राचार्य समुदाययापिन्सं दान काः वइच्वंतले हे दान बीगु चलन नेवाः समाजय् दइच्वंगु दु। थुकथंया पञ्चदानया दिनय् दान प्रदान यायेगु झ्वलय् मरुसतलय् पुजाआजा तकं यायेगु ज्या याःगु दु। थुकिया नापनापं तग्वःगु गुलपातय् जाकि तयाः पुजा यायेगु ज्या याःगु खः। उदाय् समाजं असनय् तःजिक पञ्जरां बिल। उदाय् समाजं दँय्‌दसं गुंलाथ्व त्रयोदशीया न्हि पञ्चदान खुन्हु थनया ऐतिहासिक असं त्वालय् दानशाला ग्वयाः सामूहिक रूपं पञ्जरां बीगु याना वइच्वंगु खःसा थुगु दँय् असनय् ल्वहंतं सीगु ज्या जुयाच्वंगु हुनिं थुगु दँय् भाद्र 5 गते बिहिबाः उदाय् समाजया उदाय् छेँ क्वय्‌या चुकय् बीगु ज्या जूगु दु। थुगु पञ्चदानया झ्वलय् शाक्य वज्राचार्यजुपिन्त दान बीगु ज्या याना वइच्वंगु दु। उगु दान प्रदानया झ्वलय् उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं श्री दीपंकर तथागत समक्ष पुजाआजा यानादीगु दु। थुकथं हे हरेक दँय् छम्ह छम्ह गुरुजु तयाः दीपंकर तथागत समक्ष पुजाआजा यायेगु व दान बीगु ज्वलं संकल्प यायेगु ज्या याना वइच्वंगुलिं थुगु दँय् दीपक वज्राचार्यपाखें उकथं हे ज्या याना बिज्याःगु खः। श्री दीपंकर तथागतया प्रतिमा समक्ष पुजा याये क्वचाय्काः वसपोलयात दकलय् न्हापां पञ्जरां बियाः पञ्चदानया सुरुवात यायेगु ज्या न्ह्याकूगु खः। थुगु पञ्चदान बीगु झ्वलय् उदाय्‌तय्गु गुंगू थरया जःपिन्सं दान प्रदान यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। थुगु दँय् असनय् ल्वहंतं सीगु ज्या जुयाच्वंगु हुनिं असंया उदाय् समाजया ज्याकुथिया क्वसं पञ्जरां बीगु व्यवस्था यानागु खँ कजि दिव्यरत्न स्थापितजुं कनादीगु दु। थुगु दँय् नं माक्व जाकिया दाता दिल्लीरत्न तुलाधर जुयादीगु खः। उदाय् समाजया थुगु सामूहिक पञ्चदान सुथसिया 9 ता इलय् न्ह्यानाः सनिलया 5 ता इलय् क्वचाःगु खः। बौद्ध धर्मय् खुगू पारमिताया खँ न्ह्यथनातःगु दु। थुकथं खुगू पारमिताया नां कायेबलय् दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान व प्रज्ञा खः। थुगु खुगू पारमिताया मध्ये दान पारमिता तसकं हे महत्वं जाःगु पारमिता व दकलय् न्ह्यः पूरा यायेमाःगु पारमिता जुयाच्वंगु दु। थुकथं खट पारमिताय् पुण्य सम्भार व ज्ञान सम्भारया खँ दुथ्यानाच्वंगु दु। थुगु खुगू पारमिता मध्ये दकलय् न्हापां दान पारमिताया खँ न्ह्यःने वइसा दानया भावना मदय्कं मेमेगु पारमिता पूर्ण यायेत थाकया च्वनीगुलिं हे दान पारमितायात प्राथमिकता बियातःगु खः धकाः धायेगु यानातःगु दु। दान पारमिताया प्रकारयात स्वयावन धाःसा धर्मदान, आमिष दान व मैत्री दान व अभय दान यानाः दान पारमितायात स्वब्वय् ब्वथलातःगु दु। थःगु मनय् लोभचित्त चीका छ्वयेगु निंतिं हे दान पारमितायात बः बीगु ज्या याना वइच्वंगु दु। वनेमा चुकय् नं पञ्चदान बिल। येँया पञ्चदानया दिं खुन्हु शाक्य वज्राचार्यजुपिन्सं थीथी थासय् पञ्चदान फः बिज्याःगु ज्याया झ्वलय् किलागःया वनेमा चुकय् नं पञ्चदान फः बिज्याःगु ज्या याना वइच्वंगु दु। थुगु थासय् थनया वनेमा तुलाधर पञ्जरां दान पुचःपाखें पुचःया जःपिं जानाः दान प्रदान यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। दानया पुण्य आपालं दु धइगु वाःचाय्काः हे थुगु थासय् तुलाधर जःपिन्सं पञ्चदान बियाः पुण्य सञ्चय यायेगु ज्या याःगु खः। थुगु थासय् पञ्जरां फः बिज्याःपिं शाक्य वज्राचार्यजुपिन्त श्रद्धा तयाः महि त्वंकेगु ज्या याःगु खः। श्री देउख्यः गुथिया मिसा पुचःया पाखें प्लास्टिक ब्याग दय्केगु तालिम। श्री देउख्यः गुथिया मिसा पुचःया ग्वसालय् मलेसियापाखें झायादीपिं गुम्ह प्रशिक्षकपिंपाखें प्लास्टिक ब्याग दय्केगु तालिम बीगु ज्या श्री देउख्यः गुथि पकनाय् ज्वलय् नेपाल सम्बत 1145 गुंलागा चतुर्दशी, विक्रम सम्बत 2082 साल भाद्र 6 गते शुक्रबार खुन्हु जूगु खः। 45 म्ह स्वयाः अप्वः श्री देउख्यः गुथिया जःपिन्सं ब्वति काःगु थुगु तालिमय् ब्वति काःपिन्त समापन ज्याझ्वलय् वन तथा वातावरण राज्य मन्त्री रूपा विकपाखें दसिपौ लःल्हानादीगु खः। थुगु तालिमय् प्रशिक्षण यानादीपिं गुम्ह मलेसियन प्रशिक्षकपिन्त नं श्री देउख्यः गुथिया नायः एलन बैलोचन तुलाधरजुं मतिनाया चिं स्वरूप नेवाः मौलिकता कःघानाः चिभाःया प्रतिमूर्ति लःल्हानादीगु खः। समापन ज्याझ्वलय् वन तथा वातावरण राज्यमन्त्री रूपा विक, श्री देउख्यः गुथिया नायः एलन बैलोचन तुलाधर, महेश नकर्मी, श्री देउख्यः गुथि मिसा पुचःया नायः दिव्यतारा तुलाधरपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। निम्ह प्रशिक्षार्थीपिंपाखें नं थःगु अनुभवया नुगः खँ तयादीगु थुगु समापन ज्याझ्वः एलेना तुलाधर व स्नेहा तुलाधरपिं जानाः मंकाःकथं न्ह्याकूगु खः। थुकथं हे थुगु दिंया सुथय् ज्याझ्वःया उलेज्या सभा नं जूगु खःसा उकी गुथिया वरिष्ठ दुजः न्हुछिमाया तुलाधरं मू पाहांया रूपं त्वाःदेवा च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। थुकथं हे थुगु ज्याझ्वलय् गुथिया नायः एलन बैलोचन तुलाधरजुं लसकुस न्वचु बियादीगु खः। उगु ज्याझ्वलय् विशेष पाहांया रूपय् झायादीपिं येँ महानगरपालिकाया पालिका 26 वडाया नायः खेमराज तिवारी, महेश नकर्मी, प्रशिक्षक च्याप्लिङ लिङ्गं पिसं थःथःगु नुगः खँ प्वंकादीगु खः। पाहांपिन्त गुथिया दुजः मन्दिरा तुलाधरजुं खादा गाः न्यय्कादीगु खः। देशय् फोहरं यानाः थौं तक वातावरण तसकं स्यनावनाच्वंगु हुनिं फोहरया रूपय् वांछ्वयेगु वस्तुयात नं बांलाक सदुपयोग यानाः थीथी कथंया ज्वलं दय्काः वातावरणयात बांलाकेत तिबः बी ज्यू धइगु सन्देश बीकथं नं थुकथंया तालिमया ज्या जूगु खनेदु। फोहरया रूपय् वांछ्वयेगु वस्तुयात नं विदेशीतय्गु सोच व सीपं यानाः तसकं हे बांलाःगु ज्वलं व ब्याग दय्काः व्यवसाय तकं याये ज्यू धइगु नं थुगु तालिमय् दय्केगु हलंज्वलंपाखें क्यंगु दु। थुगु तालिमय् ब्वति काःपिं सुं नं मनूतय्सं थ्व तालिम काये धुंकाः थःगु हे व्यवसाय नं न्ह्याकेगु इच्छा दुसा व थःगु व्यवसाय योजना गुथि लःल्हात धाःसा ग्वाहालि याये फइगु खँ नं गुथिं धाःगु दु। पञ्जरां गुथिपाखें केल त्वालय् पञ्जरां। केल त्वाःया कसाःतय्सं दँय्दसं गुंलागा त्रयोदशी जुगजरय् खुन्हु पञ्जरां बियाः न्यायेका वइच्वंगु पञ्जरां गुथि थुगुसी भाद्र 5 गते बिहिबाः खुन्हु तःजिक पञ्जरां बियाः न्यायेकेगु ज्या याःगु दु। पञ्चदान खुन्हु केल त्वालय् पञ्जरां द्यः, चिभाः द्यः दानशालाय् ब्वयेगु ज्या याःगु खः। द्यः ब्वये धुंकाः दकलय् न्हापां ज्योति रूपया प्रतीक स्वयम्भू महाचैत्य श्री स्वयम्भू भगवानयात, अनंलि आर्यावलोकितेश्वर जनबहाद्यः, बुंगद्यः, मू चिभाःद्यः, लोकेश्वर द्यः, चिभाःद्यः, दिगु द्यः, लुचुबरु अजिमा, शान्तिपुर आदि द्यःपिन्त दान ज्वलं फ्यानाः अनंलि मू गुरुजुयात पञ्जरां बियाः पञ्जरां ज्याझ्वः सुरु याःगु खः। मू गुरुजुयात पञ्जरां बी धुंकाः दानशालाय् बिज्याःपिं सकल गुरु बज्राचार्य, शाक्य व गुरुमांपिन्त सिन्हः तिकाः जजंका ल्हातय् क्वखाय्काः ताय् आखें स्वानं पुजा यानाः चाया गुलपातय् खिर, लिया गुलपातय् जाकि, ध्यबा, अम्बः, हलः, पालुचा, फुति, गुलः, सुमरि आदि दान बियाः पञ्जरां पर्व न्यायेकूगु खः। सुथसिया 10 ताःनिसें सनिलय् 5 ताः तक दानशाला चाय्काः पञ्जरां ब्यूगु खः। केल त्वाःया पञ्जरांलय् बीगु गुलः व सुमरि थुगुसी गुथि पाला भाजु अमृत ज्योति कसाः क्वापुखूया छेँय् एकादशी खुन्हु अर्थात् भाद्र 3 गते मंगलबार खुन्हु सकल गुथियार व गुथियारया म्ह्याय्मस्त मुनाः सुमरि छुइगु व गुलः चिनीगु ज्या याःगु खः। श्रद्धेय गुरुमांपिनि सामूहिक भिक्षाटन। येँ पञ्चदान पञ्जरांया दिं नेपाल सम्बत 1145 गुंलागा त्रयोदशी 2082 साल भाद्र 5 गते बिहिबारया दिनसं 30 म्ह श्रद्धेय गुरुमांपिनिपाखें येँया थीथी थासय् चाःहिलाः सामूहिक भिक्षाटन यानाबिज्याःगु दु। उगु भिक्षाटन ज्याझ्वलय् थीथी थाय्‌या उपासक उपासिकापिन्सं थःथःगु यथाश्रद्धा दान यानाः पुण्य सञ्चय यानादीगु दु। थुगु भिक्षाटन ज्याझ्वः उदाय् समाजं न्ह्याकूगु सामूहिक पञ्चदान ज्याझ्वः स्थलय् तकं बिज्यानाः दान ग्रहण यानाबिज्याःगु दु। थुगु भिक्षाटन ज्याझ्वः सुथसिया 8:30 ता इलय् धर्मकीर्ति विहार नगःनिसें न्ह्याःगु खः। सुथसिया करिब 11 ता ई नेपाल कटेज रिसोर्ट पकनाय्‌ज्वल तक न्ह्याःगु खः। थुगु भिक्षाटन ज्याझ्वःया लँपु धर्मकीर्ति विहारं सुरु जुयाः थाय् मरु, भ्याचाद्यः, वनेमा चुक, न्यत, मरु, मखं, वंगः, असं, भोटाहिति, कमलाछि, त्यःर, झ्वाःबाहाः, कुसुम्बिया लाछि, स्वांछफु गनेद्यः, छत्रपाटी, पकनाय्‌ज्वः व लँपुया जःखः दुगु बाहा बैली तकं थ्यंगु खः। थुगु ज्याझ्वःया संयोजक शोभित रत्न तुलाधर जुयाः ज्याझ्वः न्ह्याःगु खः। थुकथंया ज्याझ्वलं नेपाःया बौद्ध धर्मया विकास व दान प्रदानया ख्यलय् दातापिनिपाखें लोभ चित्तयात नं चीकेत तःधंगु तिबः जूवनीगु खने दु। येँ पञ्जरांया झ्वलय् स्थापित खलःपाखें खीर भोजन। येँ पञ्जरांया झ्वलय् येँया इतुंबहालय् स्थापित खलःपाखें खीर भोजन याकेगु ज्या 2082 साल भाद्र 5 गते बिहिबाःया दिनय् उत्साहवर्धक रूपं याःगु दु। दान काः बिज्याःपिं शाक्य बज्राचार्य जूपिं थीथी थासय् चाःहिला बिज्याये धुंकाः नयेपित्याःगु अवस्थायात अन्त यायेत थुकथं थुगु खलःपाखें खीर भोजन याकेगु ज्या याःगु खनेदु। धर्मया थीथी रूपत मध्ये प्राणीया नयेपित्याःगु अवस्थायात अन्त यानाबीगु नं तःधंगु धर्म खः धकाः कायेगु याना वइच्वंगु दु। जनबाहाः गुँलाबाजं खलःया निसलाः छायेगु। कसाः तःधं गुथि जनबाहाः गुँलाबाजं खलःया निसलाः छायेगु ज्याझ्वः थ्व हे गुँलागा दशमी अर्थात् भाद्र 2 गते सोमबाः खुन्हु थुगुसिया गुँलाबाजं पालाया कजि भाजु माणिक ज्योति कसाः कालिमाटी व वय्कःया पाला दुजःपिं जानाः तःजिक न्यायेकूगु दु। सुथसिया 9 ताः इलय् गुँलाबाजं थानाः दकलय् न्हापां आर्यावलोकितेश्वर जनबहाःद्यः, आगंद्यः, लुचुमरु अजिमा, मू चिभाःद्यः, इतुंबहाःया ताराद्यः, श्रीघः भगवान बिज्यासःद्यः, अजिमाद्यः व स्वयम्भू भगवानयात निसलाः छायेगु ज्या याःगु खः। थ्व दिनस न्हिं न्हिं थें स्वयम्भुइ तुतः ब्वनाः स्वयम्भू भगवान सहित ताराद्यः व स्वयम्भुइ विराजमान जुयाः बिज्याःपिं द्यः पुजा यानाः द्यः चाःहिलेगु ज्या याःगु खः। थुकथं हे शान्तिपुलि गुर्जु तयाः लय्‌सिबा ज्वलं पुजा यायेगु ज्या नं याःगु खः। पुजा आजाया ज्या क्वचाय्‌काः बहनी कसाः ख्यलय् निसलाः छायेगु भ्वय् नकेगु ज्या जूगु खःसा भ्वय् क्वचाय्‌काः असनय् थछ्य आगमय् व जनबहालय् ग्वारा थानाः निसलाः छायेगु ज्याझ्वः क्वचाय्‌कूगु खः। ताम्सिपाखाय् गुँलाबाजं सडक महोत्सव। झीगु संस्कृति, झीगु म्हसीका धइगु नारा बियाः ताम्सिपाखाय् मौलिक गुँलाबाजं सडक महोत्सव नेपाल सम्बत 1145 गुँलागा आमाइ 2082 साल भाद्र 7 गते महोत्सव न्ह्याकूगु दु। ताम्सिपाखा युथ क्लबया ग्वसालय् ताम्सिपाखाय् न्ह्याकूगु थुगु सडक महोत्सवय् उदाय्‌तय्‌गु थीथी गुँलाबाजं खलःपिन्सं नं सक्रियता क्यनाः ब्वति काःगु खः। थुगु सडक महोत्सवय् न्यत तुलाधर गुँलाबाजं, जनबहाः गुँलाबाजं खलः, केशचन्द्र गुँलाबाजं खलःपिं उत्कृष्ट जुइत ताःलाःगु खः। थुकथं हे थुगु महोत्सवय् तेबहाः गुँलाबाजं खलः, ओमबहाः गुँलाबाजं खलः आदिपिन्सं नं ब्वति काःगु खः। जनबहाः गुँलाबाजं खलःया पारुभ्वय्। जनबहाः गुँलाबाजं खलःया पारुभ्वय् नेपाल सम्बत 1145 यंलाथ्व पारुया दिनसं न्ह्यइपुक क्वचाःगु दु। थुगु पारुभ्वय्‌या झ्वलय् कसाः ख्यलय् जूगु छगू औपचारिक ज्याझ्वः नं जूगु दु। उगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां पवित्र कसाःजुं थकछेँ कवःया थाकुलि, थुगुसिया बाजं पाला थाकुलि माणिक ज्योति कसाः, दुछेँ कवःया थाकुलि देशरत्न कसाः, थछेँ कवःया थाकुलि पूर्णवीर सिंह कसाः व कसाः तःधं गुथिया नायः चन्द्रज्योति कसाःपिन्त आसन ग्रहण याकेत दबुलिइ ब्वनादीगु खः। थुगुसिया बाजं पालापाखें अशोक ज्योति कसाःजुं पारु भोजय् उपस्थित जुयादीपिं सकसितं लसकुस न्वचु बियादीगु खः। ज्याझ्वलय् कसाः तःधं गुथिया नायः चन्द्रज्योति कसाःजुं नं थःगु नुगः खँ तयाः लसता प्वंकादीगु खःसा हनेबहःम्ह बाजं गुरु प्रबोध कसाःजुं थःगु नुगः खँ तयादीगु खः। वय्‌कलं नुगः खँ तयेगु झ्वलय् स्वयम्भुइ व लँय् बाजं थाना वनीबलय् बाजं थाइपिनिगु ल्यूने कसाःत सकलें न्ह्याबलें ल्यूने च्वनाः ल्यूल्यू वयाः हःपाः व लिधंसा थें च्वनादीत विशेष रूपं इनाप यानादीगु दु। थुलि याये फत धाःसा ल्यूने मेपिं बाजं थाना वइच्वंपिनिगु बाजंया सलं झीसं थानाच्वंगु बाजंयात अलमल जुइ मखु धकाः कनादीगु दु। छगू कथं धायेबलय् बाजं थानाच्वंपिन्त सुरक्षा कवच व अभिभावक ल्यूल्यू वइच्वंगु दु धइगु अनुभूति काये फइगु खँ नं ध्वाथुइकादीगु दु। थुगुसिया पालापाखें प्रकाश वीर सिंह कसाःजुं नं थःगु उमेर व स्वास्थ्ययात उल्लेख यानादिसें स्वयम्भुइ सुथय् न्हिं न्हिं धइथें थ्यनाच्वनागु थःगु अनुभव न्यंकादिल। थुकथं हे बाजं थाइपिनिगु प्रतिनिधित्व यासें सुमन कसाः व आकृति शाक्यजुपाखें नं थःपिन्सं बाजं सय्‌कागु बाजं थानाबलय्‌यागु न्ह्यइपुगु अनुभव कनादीगु खः। थुगुसिया बाजं पाला विकास रत्न कसाःजुं उपस्थित जुयाः पारुभ्वय् झःझः धाय्‌कादीपिं सकसितं सुभाय् देछानादीगु खः। उगु ज्याझ्वःया दथुइ थुगुसी राष्ट्रिय सभागृहलय् जूगु न्हापांगु मिसा गुँला बाजं ब्वज्या व ताम्सिपाका शतक महोत्सवस गुँला बाजं ब्वज्याय् सहभागी जुयादीपिं सकसितं नां कयाः मञ्चय् न्ह्यःने ससम्मान म्हसीका ब्वयेगु यानादीगु नं खः। नापं बाजं थानाच्वंपिं सकसितं सुभाय् पौ व मतिनाया चिं लःल्हायेगु ज्या नं जूगु खःसा प्रकाशवीर सिंह कसाःजुपाखें नं बाजं थाइपिं सकसितं मतिनाया चिं देछाः लःल्हानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् हनेबहःम्ह बाजं गुरु प्रबोध कसाःजुयात हनापौ व मतिनाया चिं अरुण रत्न कसाः व बाजं पालाः थाकुलि माणिक ज्योति कसाःया ल्हातं लःल्हानादीगु खः। थुकथं हे प्रकाशवीर सिंह कसाःजुपाखें दोसल्ला न्यय्काः सम्मान यानादीगु खः। दकलय् लिपा आकिमं पाः फयादीपिं बाजं पालाःपिन्त बाजं लःल्हायेगु व पालाः म्हसीका ब्याज पालाः थाकुलियात लःल्हायेगु ज्या जूगु खः। औपचारिक ज्याझ्वः धुंकाः न्ह्यइपुक पारुभ्वय् नयेगु ज्या जूगु खःसा भ्वय् क्वचाय्काः ग्वारा थायेगु ज्या सिधय्काः कसाः ख्यःनिसें आकिवंया पालाः थाकुलि तीर्थवीर सिंह कसाःया छेँ छत्रीपाटी तक सकलें मुनाः लँ दुछि न्ह्यइपुक बाजं थानाः बाजं तः वनेगु ज्या जूगु खः। थुकथं हे बाजं छत्रीपाटी थ्यंकाः पालाः थाकुलियागु इनापय् भगवान ग्वारा थायेगु ज्या जूगु खः। येँ तःजिक न्ह्याःगु पञ्जरां ज्याझ्वः। येँ पञ्जरां तःजिक भाद्र 5 गते बहनी क्वचाःगु दु। पञ्जरांया दिनय् स्वनिगःया शाक्य वज्राचार्यपिन्सं थीथी थाय् बहाः बहिली चाःहिलाः पञ्जरां फयाः थःगु धर्म निर्वाह याना बिज्याःगु दु। थःगु धर्म संस्कृतिया संरक्षण यानातयेत दातापिं व पञ्जरां फया बिज्याःपिन्सं तःधंगु योगदान याना बिज्याःगु दु। न्हिच्छि यंकं हे थीथी थाय् व बहाः बहिली चाःहिलाः पञ्जरां फः बिज्यानाः त्यानुका नं बिज्याःगु दु। जीवनयात संघर्षमय यानातयेत म्हिगःया झी पूर्वजपिन्सं थुकथं थःगु नेवाः म्हसीका स्थापित यायेगु ज्या याना थकादीगु व बिज्याःगु दु। थुकथं हे ज्या यानाः हे थौं तक नं थुकथं हे ज्याझ्वः निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगु व थौंयापिन्सं तकं स्वये खनाच्वंगु दु। पञ्जरां फः बिज्याःगु ज्याझ्वः गुलि थाकु धइगु खँ अनुभवीपिन्सं बांलाक थुइका वयाच्वंगु दु। थःगु कर्म व धर्मया न्ह्यःने थाकूगु पक्षयात ल्वःमंकाः पञ्जरांयात प्राथमिकता बिया वयाच्वंगु दु। जीवनया लक्ष्य धइगु हे संघर्षमय रूपं न्ह्यायेगु खः। थुकथंया कुतः बिना जीवनया सार्थक मदइगुलिं नं संघर्षयात तःधंगु प्राथमिकता नेवाः समाजं बिया वयाच्वंगु खः। समाजयात सुव्यवस्थित यानातयेत नं थुकथंया सांस्कृतिक व सामाजिक ज्याखँयात प्राथमिकता बिया वनाच्वनेमाःगु खः। थःगु रूप क्यनेगु हे समाजय् खः। उकिं समाजयात न्ह्याबलें गतिशील यानातयेमाःगु आवश्यक जुया वयाच्वंगु दु। अर्थ नं व्यर्थगु थासय् वनाः थःगु जीवनया रूप क्यनाः उकिया सार्थकता दइ मखु धइगु खँयात विशेष बः बियाः हे म्हिगःया झी पूर्वजपिन्सं थुकथंया पञ्जरांया ज्याझ्वःया विकास यानाः सामाजिक प्राणीया रूप क्यनेगु ज्या याःगु खनेदु। थःत म्हसीकेगु ज्या याना जुल धाःसा हे जक थःगु जन्मया नं सार जुइ धकाः नं थुकथंया ज्याखँयात बः बीगु ज्या याना हइच्वंगु खनेदु। सामूहिकतायात विशेष बः बियाः आपालं शाक्य वज्राचार्यजुपिन्सं थःथःगु बहाः बहिली सामूहिक पञ्जरां बीगु ज्या न्ह्याकाः बहाःया गौरव थकायेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थुवाःयागु बुखँत मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे यानाः छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु लोकंह्वाःगु छंगु म्हगः गुलि बांलाः धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। छंगु म्हगः गुलि बांलाः, नुगः नं। तसकं बांलाः, उकिसं नं मछालीगु लज्जाया गाबः नं बांलाः, झन बांलाः, बांलाः, छंगु म्ह गुलि बांलाः, नुगः नं तसकं बांलाः, उकिसं नं मछालीगु लज्जाया गाबः नं बांलाः, झन बांलाः, बांलाः, छंगु म्ह गुलि बांलाः। सुकुबिया वय् छ धुलं दंक म्ह छम्ह। सुकुबिया वय् छ धुलं दंक म्ह छम्ह। धुलं दंगु छंगु म्ह झन स्वर्या हिसिंदँ। बुँज्या याना जूसां छ ला स्वर्गयाम्ह परी थें च्वं। बुँज्या याना जूसां छ ला स्वर्गयाम्ह परी थें च्वं। खंगु सय् थानाच्वंगु सुपः तकं बांलाः, जितः छंगु म्ह गुलि बांलाः, नुगः नं तसकं बांलाः, उकिसं नं मछालीगु लज्जाया गाबः नं बांलाः, झन बांलाः, बांलाः, छंगु म्ह गुलि बांलाः। ल्यासे सुलं मचाय्क हे छंगु म्हय् थियाहल। ल्यासे सुलं मचाय्क हे छंगु म्हय् थियाहल। छंगु हिसिं जिगु नुगलय् इंचां थें तियाहल। न्ह्याबलें खनाच्वना मछाःन्हूम्ह थें च्वनावल। न्ह्याबलें खनाच्वना मछाःन्हूम्ह थें च्वनावल। आः छं दःन्हूगु कथं हे स्वइगु पहः नं बांलाः, जितः छंगु म्ह गुलि बांलाः, नुगः नं तसकं बांलाः, उकिसं नं मछालीगु लज्जाया गाबः नं बांलाः, झन बांलाः, बांलाः, छंगु म्ह गुलि बांलाः, नुगः नं तसकं बांलाः, उकिसं नं मछालीगु लज्जाया गाबः नं बांलाः।